आज बिहनिया ले महासमुंद, कवर्धा समेत अलग-अलग जिला म मतदान दल मन के कर्मचारी मन ला सुरक्षा बल के संग म रवाना कर दे गे हावे। रिजर्व स्टाफ मन ला घलो दे गिस हावे चुनाव प्रक्रिया के जानकारी। प्रदेश में कल होने वाला लोकसभा चुनाव के दूसरा चरण बर राजनांदगांव, कांकेर, महासमुंद क्षेत्र के अलग-अलग मतदान केंद्र बर चुनाव दल के कर्मचारी मन ला आज बस में रवाना करे गिस। कल महासमुंद क्षेत्र के चुनाव के दल में शामिल कर्मचारी मन ला आज जिला निर्वाचन कार्यालय से चुनाव के सामग्री वितरण करे गिस। ओखर बाद एक-एक मतदान दल ला सुरक्षा बल के जवान मन के निगरानी म बारी-बारी से बस में रवाना करे गिस। अइसने कवर्धा जिला मुख्यालय में भी आज चुनाव दल के कर्मचारी मन ला सुरक्षा व्यवस्था के साथ में रवाना करे गिस, काबर कि कवर्धा जिला के कुछ जंगल क्षेत्र नक्सल प्रभावित क्षेत्र भी माने जावत हे। इहां जिला के दो विधानसभा क्षेत्र में 804 मतदान केंद्र बनाए गे हे। एमे से कुछ संवेदनशील और कुछ अति संवेदनशील केंद्र भी हवे, जिहां केंद्रीय सुरक्षा बल के अतिरिक्त टुकड़ी ला भी तैनात करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।